नाज़रीन, सिंध समाचार में अवां खे भलीकार। आऊं आहियां ताहिरा वज़ीर। सब खां पहिरीं ख़बर अवां खे ॾियूं। पनो आखिल तालके मां हिकु हफ़्ते अंदरि 4 ॼणनि जे अगवा ख़िलाफ़ शहरनि, सियासी समाजी अॻवाननि ऐं क़ौम परस्त कारकुननि रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरीन मूजिबि पनो आखिल तालको धाड़ेलनि जो गढ़ बणिजी चुको आहे। रोज़ानो अगवा जी वारदातुनि बावजूदि पुलिस ख़ामोश तमाशाई ऐं बेबस बणिजी ॾोहारनि ख़िलाफ़ कार्रवाई करण खां लवाए रही आहे। पनो आखिल मां टाइम न्यूज़ जो रिपोर्टर बरकत झंडीर असां सां लाइन ते मौजूद आहे। जी बरकत झंडीर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, पनो आखिल तालको बदमनी जो गढ़ बणियल आहे, जिते हफ़्ते जे अंदरि 4 माण्हुनि खे अगवा कयो वियो आहे। इन हलंदड़ हफ़्ते में ई साॻी थाणे बाइजी जी हद मां 4 माण्हुनि जे अगवा वारे वाक़िअनि ख़िलाफ़ शहरनि ऐं सियासी समाजी धुरनि जे माण्हुनि एहतजाजी मुज़ाहिरो करे रैली कढी। जेका रैली शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां थींदी प्रेस क्लब पहुती, जिते नारेबाज़ी पिणु कई वई। इन रैलीअ में जेको आहे त पनो आखिल वेलफेयर इतिहाद हुयो, जंहिंजी अॻवानी मजीद जिसकाणी, मियां ख़ैरुद्दीन इंदड़, मोहम्मद इसाक जिसकाणी, शहज़ोर आलमानी, ह्यूमन राइट्स जे अब्दुल लतीफ़ मीरानी, डॉक्टर दोस्त मोहम्मद कलोड़ो, JUI जे मौलवी गुल हसन लगारी ऐं ॿियनि कई। इहा रैली बाइजी चौक खां जॾहिं कई वई त इन में 100 माण्हू शामिल थी विया ऐं उहे शहर जो गश्त कंदा प्रेस क्लब ते पहुता, जिते उन्हनि जो इहो चवणु हुयो त कुझु महीननि खां वठी पने आखिल जी जेका सब डिवीज़न आहे उते बदमनी वधी वई आहे। एतिरे ताईं जो कचे जा धाड़ेल शहरी इलाइक़नि में अची करे उतां माण्हू खंबे वञनि पिया ऐं बाद में उन्हनि सां राब्तो करे उन्हनि खां भुंग तलब कनि पिया। हिननि इहो बि ॿुधायो त हलंदड़ हफ़्ते जे दौरान बाइजी थाणे जी हद मां 4 ॾींहं अॻु 3 कलोड़ा बिरादरी जे माण्हुनि खे अगवा कयो वियो, जंहिंमें फरमान ऐं अली रज़ा कलोड़ो ऐं हिकिड़ो ॿियो नौजवान पिणु शामिल हुयो। जॾहिं त अॼु बि मुख़्तियार कलवड़ खे अगवा कयो वियो आहे, जेको पने आखिल जी तालके अस्पताल जो डिस्पेंसर आहे, जंहिंखे पिणु रेकी करे करे बाइजी थाणे जी हद मां अगवा कयो वियो आहे। जंहिं वाक़े जे ख़िलाफ़ मुज़ाहिरीन एहतजाज कयो आहे। हिननि जो इहो बि चवणु हुयो त SSP सखर जी कमांड ढिली थी वई आहे, जंहिंजे नतीजे में बाइजी थाणे ख़ासि करे जेके कचे वारा इलाइक़ा आहिनि उन्हनि में अगवा जा वाक़िया वधी विया आहिनि। जेके ॾोहारी पहिरियां ॿिरनि में लिकल हुया, हाणे उहे शहर में सरेआम घुमी रहिया आहिनि, पर पुलिस जी रिट किथे बि नज़र न अची रही आहे। मुज़ाहिरीन आला अख़्तियारनि ख़ासि करे सिंध हुकूमत ऐं घरू खाते खां मामले जो नोटिस वठी कार्रवाई करण जो मुतालबो करण सां गॾोगॾु उन्हनि इहो बि मुतालबे जो वर्जा कयो त जेके 4 माण्हू अगवा थियल आहिनि उन्हनि जी बाज़ियाबी जे लाइ कचे में ऑपरेशन पिणु कयो वञे। ॿिए पासे इन मुज़ाहिरे खां फौरी पोइ SSP जे तरफ़ां बि मामले जो नोटिस वरितो वियो आहे, जंहिं बाइजी थाणे जे SHO अल्ह वधायो पितासी खे। ठीकु आहे, महिरबानी अवां जी बरकत झंडीर तफ़सील ॾियण लाइ। घोटकी पुलिस चोरी के इल्ज़ाम में 2 मासूम नींगरनि सादुल्ला मीरानी ऐं अमल बागड़ी के गिरफ़्तार करे लॉकअप करे छॾियो। टाइम न्यूज़ ते ख़बर नशर थियण बाद पुलिस 2 नींगरनि खे आज़ाद करे छॾियो। सदन चवणु हो त पुलिस गिरफ़्तार करे थाणे ते खणी वई। अहलकार चई रहिया हुआ त तव्हां शहर मां चोरी कई आहे, पर असां का बि चोरी नाहे कई। घोटकी मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर माजिद संघड़ खां वधीक तफ़सील मालूम कयूं था। जी माजिद संघड़, कहिड़ा तफ़सील आहिनि? पुलिस जो कहिड़ो मौक़िफ़ साम्हूं अचे पियो? जी बिल्कुलु ताहिरा, इन वक़्तु तव्हां घोटकी A सेक्शन थाणे जी पुलिस शहर मां 2 मासूम नीगरनि खे चोरी केस में गिरफ़्तार करे घोटकी A सेक्शन थाणे ते विहारे छॾियो। जॾहिं अहिड़ी ख़बर टाइम न्यूज़ ते मासूम नीगरनि जी गिरफ़्तारी बाबति हली त उन खां पोइ पुलिस 2 नीगरनि खे आज़ाद करे छॾियो आहे। घोटकी जे A सेक्शन थाणे ते गिरफ़्तार कयल माथेलो चौक जे रहवासी 2 मासूम नीगरनि 6 सालनि जो सादुल्ला मीरानी ऐं 7 सालनि जे अमल जो बागड़ी आहे। उनजो चवणु आहे त पुलिस असांखे गिरफ़्तार करे थाणे ते खणी आई आहे ऐं चई रही आहे त अवां शहर मां चोरी कई आहे, असां का बि चोरी नाहे कई। घर ॿाहिरां बीठल हुआसीं त ईगल ते गश्त कंदड़ पुलिस एहलकारनि चोर चई करे पकिड़े करे थाणे ते विहारे छॾियो आहे। असां चोर न आहियूं, असां कंहिंजी बि चोरी नाहे कई। होॾां राब्ते कंदे घोटकी A सेक्शन थाणे पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार कयल 2 नीगरनि खे शाही बाज़ार मां चोरी उन 2 नीगरनि कई, जिन खे गिरफ़्तार कयो हो, जंहिं बाद को बि फिर्यादी न अचण ते 2 नीगरनि खे आज़ाद करे छॾियो आहे। जी ताहिरा, महिरबानी अवां जी माजिद संघड़ तफ़सील ॾियण लाइ।
ठरी मीरवा में असिस्टेंट कमिश्नर ऐं मुख्तियारकार पुलिस नफ़री साण करे नस्वार जे कारखाने ते छापो हयो जिते 15 खां वधीक मासूम ॿारनि खां ख़तरनाक केमिकल सां नस्वार ठहिराई पई वञे। इन हवाले सां असिस्टेंट कमिश्नर ॼाणायो त 15 ॿारड़ा ख़तरनाक केमिकल वारी फैक्ट्री में कमु करे रहिया हुआ। चाइल्ड एक्ट तहत फैक्ट्री मालिक ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। ठरी मीरवा में असिस्टेंट कमिश्नर ऐं मुख्तियारकार पुलिस नफ़री साण करे नस्वार जे कारखाने ते छापो हयो। 15 खां वधीक मासूम ॿारनि खां ख़तरनाक केमिकल सां नस्वार ठहिराई पई वञे ऐं इन हवाले सां एसी ॼाणायो त 15 ॿारड़ा ख़तरनाक केमिकल वारी फैक्ट्री में कमु करे रहिया हुआ। चाइल्ड एक्ट तहत फैक्ट्री मालिक ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। नूरियाबाद जे सनती इलाक़े में पोरियतन पावर सीमेंट फैक्ट्री इंतज़ामिया जी ज़ियादतनि ख़िलाफ़ एहतजाज कयो। सनन चवणु हो त ईद ते बोनस घुरण तां फैक्ट्री इंतज़ामिया गेट बंदि करे छॾियो। पुलिस घुराए मज़दूरनि खे धमकायो पियो वञे। अव्हांखे ॿुधायूं पिया नूरियाबाद जे सनती इलाक़े में पोरियतन पावर सीमेंट फैक्ट्री इंतज़ामिया जी ज़ियादतनि ख़िलाफ़ एहतजाज कयो। वधीक तफ़सील मालूम कयूं था आलम पालारी खां। जी आलम पालारी, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु नूरियाबाद जे पावर सीमेंट फैक्ट्रीअ जे पोरियतन पारां जेके ईद जे एडवांस जेका बोनस आहे उन्हनि जी घुर करण सां अॼु पोरियतन खे जेको गेट बंदि कयो वियो उन्हनि गेट बंदि करण ख़िलाफ़ अॼु पोरियतन वॾे तइदाद में गेट ते पहुची एहतजाजी धरणो आयो ऐं धरणे हणण खां पोइ उन्हनि ॻाल्हाईंदे चयो त असांजो जेको बुनियादी हक़ आहे हींअर ईद अलाउंस असांखे अञा ताईं फैक्ट्री इंतज़ामिया कोन ॾेई सघी आहे। पघारूं असांजूं रहतूं आहिनि। बोनस घुरण ते असांजा गेट बंदि करे असांखे दर बदर कयो पियो वञे। हिननि अहिड़नि ज़ादतुनि ख़िलाफ़ शबीर पालारी, ख़ालिद पालारी, सरवर पालारी जे अॻुवाणी में अॼु फैक्ट्रीअ जे मेन गेट आॾो धरणो हुयो जिते फैक्ट्री इंतज़ामिया पुलिस अटाला तलब करे उन्हनि खे हिरासत कयो पियो वञे। मज़दूरनि जो चवणु आहे त असांजा जेके जाइज़ हक़ आहिनि ईद अलाउंस असांखे ॾिनो वञे, बोनस पघारूं असांजूं रहतूं आहिनि उहे असांखे ॾिनियूं वञनि, न त ॿी सूरत में असां एहतजाजी मुज़ाहिरो करे असां धरणो हणंदा। महिरबानी अव्हांजी आलम पालारी तफ़सील ॾियण लाइ। टंडुजाम में रिक्शा ड्राइवर्स टोल टैक्स ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। PPMPA शर्जील इनाम मेमण जे टोल टैक्स ख़त्म कराइण जी ख़ातिरी बाद रिक्शा ड्राइवर्स एहतजाजी मुज़ाहिरो ख़त्म कयो। वधीक तफ़सील ॾिसूं था हिन रिपोर्ट में। बिरपुर खास रोड ते कायम टोल प्लाज़ा इंतजामिया तरफ़ा रिक्शा ड्राइवरनि खां 45 रुपए जो कसो फी ट्रिप ते उगाड़ी कई पई वञे। उन सिलसिले में जेके रिक्शा ड्राइवर आहिनि हितां जे इलाइक़े वासी आहिनि उन्हनि पारां हैदराबाद मिरपुर खास रोड ते धरणो आयो आहे। हैदराबाद मिरपुर खास रोड ते धरणे सबबि रोड जा जेके 2 ट्रैक आहिनि उहे बंदि पियल आहिनि। धरणे खां पोइ जेका ट्रैफिक आहे उहा जाम थी वई हली। इन हवाले से जेके रिक्शा ड्राइवर धरणे में मौजूद आहिनि अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। हुननि सां जेके कहिड़ा मसला हिते दरपेश आहिनि ऐं उन खां केतिरी जगह टोल टैक्स जी उगाड़ी कई पई वञे। भाईजान रुगो रिक्शा ड्राइवर न आहिनि, हिन में लोकल कम्युनिटी बि आहे, ठीकु आहे न, उन्हनि खे बि रोकीनि पिया। लास्ट टाइम बि DC वग़ैरह आया, असांखे जेको लॉलीपॉप ॾिनऊं त तव्हांजो मैटर असां मथे लिखत में मोकिलियूं था, तव्हां सां इंसाफ़ थींदो। तव्हां वटि वाक़ई सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आहे, ठीकु आहे, उहो तव्हांजे हक़ में आहे। उन में वाज़े तौरु लिखियलु आहे 5 किलोमीटर प्लस हाजी उमर, बेता, उस्मान शाह, राउकी स्टाफ इहे नाला लिखियलु आहिनि। इहो फ़ैसिलो तव्हांजे हक़ में आयल आहे ऐं तव्हां सां इंसाफ़ थींदो, फ़ैसिलो तव्हांजे हक़ में ईंदो। पर उहा का लिखत कोन आई, कुझु बि कोन थियो। उहो लॉलीपॉप ॾिनो वियो असांखे। हाणे टूल वठण त पंहिंजी जॻह ते, पर हिते बदमाशी शुरू थी वई आहे। अॼु बि 3-4 माण्हू हिननि ज़ख़्मी कया आहिनि जिन्हनि जी FIR लाइ असीं थाणे ते वेंदासीं। हितां फारिग थियूं असां उहे माण्हुनि जा तस्वीरूं बि वरितियूं आहिनि जिते गुंडागर्दी वेठा कनि, हुननि जा मथा फाड़िया अथनि। हिकिड़े खे हथ में जेको आहे सो अलाए गोली हई अथनि, अलाए को चाकू या का तेज़ धार शइ अहिड़ी हई अथनि। हीअ हिते बदमाश विहारियो वेठा आहिनि बाबा, हिते सिधी बिधी बदमाशी पई हले, दादागिरी पई हले। सर ये हैदराबाद के अंदर और पूरे पाकिस्तान के अंदर कहीं भी 3 व्हीलर पर कोई टोल टैक्स लागू नहीं है। हम पहले ही 4-5 किस्म के टैक्स प्लेस है, इंश्योरेंस है, पहले ही 4-5 टैक्स ऑलरेडी रिक्शा भरता है।
उसके बाद जो है इन्होंने गुंडागर्दी शुरू की, एक बदमाशी शुरू की है जो 1 जुलाई से 45 रुपये रक्शे पर, चिंची पर, यानी 3 व्हीलर कोई भी चीज़ है उस पर 45 रुपये जाने के, 45 रुपये आने के। उसके बावजूद भी, पैसे देने के बावजूद भी लोगों के साथ लड़ना, उनके साथ ज्यादती करना, उनको मारना। आज सुबह भी ये बच्चा सिविल अस्पताल हैदराबाद जा रहा था बच्चे लेके अपने, और रोड थोड़ा बंद था तो टूल वालों ने कहा कि भाई आप कच्चे से निकल जाओ, पर्ची ले लो और कच्चे से निकल जाओ, रास्ते आपको इमरजेंसी है। उसने पर्ची ली और कच्चे से निकल रहा था। उसके बावजूद इनके सिक्योरिटी ने अपने रिपीटरों से इसके ऊपर वार किए, उनको मारा, बाकायदा उसकी वीडियो मौजूद है। असांजो साईं इहा आहे, असां गरीब मिसकिन माण्हू आहियूं। पहिरें गॾा गाॾी ते माल पिया खपाए, हेर वरिता रस्का ऐं चिमचियूं, इन्हनि ते जेका शहर में जेका 200-200 रुपया खणी था अचूं, जेका गुज़र था कयूं। जेके 2 ॾींहं में हिकिड़े दफ़ा माल था वठी अचूं, 100 था वठियो वञनि, वरी जे खपाइण वञूं त वरी 100 था वञनि। इहा 200 रुपया उहे खणी वठनि, बाक़ी 100 में जेका मानी पचायो या पेट्रोल विझरायो, उन्हनि जे करे असांजो नंढड़ो छोकिरो 7 साल जो, उनखे अची इहा गाॾ अची कुटियो आहे। हुन खां पोइ पठाण जेका टंडे जाम जो उनजो ज़ुल्म न कयो हिन सां, उनखे बि कुटियो आहे। ये हौसले जा सीधा धक्का आया आहिनि। भाईजान सुबह हम यहाँ से जा रहे थे सिविल हॉस्पिटल, तो इन्होंने कहा था ये रोड बंद पड़ा है, आप साइड में से निकल जाओ। तो मैं साइड में से निकला, इन्होंने मेरे को बोला पर्ची लेनी पड़ेगी। मैंने पर्ची भी ली। पर्ची लेने के बाद जैसे हम डंडा ऊपर कर रहे थे, इनके पीछे से गार्ड है, रिपीटरों के बस्ट मारने लगे। हमारे पास लेडीज बैठी हुई है, सब कुछ बैठा हुआ, फिर भी रिपीटरों के बस्ट मारने लगे। बिल्कुल रिक्शा ड्राइवरनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी, हिननि जो सुबुह खां वठी जेको हैदराबाद मीरपुर रोड ते धरणो जारी आहे। हिननि जो चवणु आहे त रिक्शा ड्राइवरनि खां जेका 45 रुपया उगाड़ी कई पई वञे, उहा जेको आहे उनजी छूट ॾिनी वञे। पाकिस्तान समेत सॼी सिंध में अहिड़ो को बि टूल प्लाज़ा न आहे जिते जेको रिक्शा ड्राइवरनि खां टूल टैक्स जी उगाड़ी कई पई वञे। हिननि हितां जे चूंडियल नुमाइंदनि तोड़े जेको आहे वज़ीर आला सिंध समेत ॿिया जेके लाॻापियल अमलदारनि, उन्हनि खां इहो मुतालबो कयो आहे त जेका 45 रुपया टूल टैक्स ते उगाड़ी कई पई वञे रिक्शा ड्राइवरनि खां, उनखां जेको आहे छूट ॾिनी वञे। नाज़रीन, मां रिपोर्ट ॾिठी, उन खां पोइ मूंखे ॿुधायो सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति इंतिज़ामिया जी पत वाइकी करे छॾी आहे। दौलतपुर, करूंडी, घोड़ाबारी, बांदी ऐं ॿियनि शहरनि में बरसाति जो पाणी घिटियुनि ऐं रोड रस्तनि ते तलाउनि जी सूरत में बीहजी वियो, जंहिं करे शहरी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। सिंध मुख़्तलिफ़ शहरनि में पयल बरसाति इंतिज़ामिया जी पत वाइकी करे छॾी आहे। दौलतपुर, करूंडी, घोड़ाबारी, बांदी ऐं ॿियनि शहरनि में बरसाति जो पाणी घिटियुनि ऐं रोड रस्तनि ते तलाउनि जी सूरत में बीहजी वियो आहे, जंहिं करे शहरी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। टाइम न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल रहमान चांग असां सां इन वक़्तु करूंडी मां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। जी अब्दुल रहमान, कहिड़ा तफ़सील आहिनि अवां वटि? जी बिल्कुलु, करूंडी ऐं भरपासे में मुसलसल 2 ॾींहंनि खां थियल बरसाति इंतिज़ामिया जी पत वाइची करे छॾी आहे। जॾहिं करूंडी शहर ऐं उन सां लाॻापियल जेकी ॻोठ आहिनि, गुलामला शाह, हबीबुल्ला, चांग ऐं ॿियनि ॻोठनि में पाणी जेको आहे तलाउनि जी सूरत में बीठल आहे। इंतिज़ामिया खे ॻोठाणनि पारां इतला कयो आहे, उन बावजूदि 2 ॾींहंनि जे गुज़रण बावजूदि जेका इंतिज़ामिया आहे सुजाग न थी आहे ऐं उन जेको आहे पाणी निकाल करण लाइ को बि बंदोबस्तु न कयो आहे। शहरी आहिनि या जेकी ॻोठाणा आहिनि उहे पाणी झागे गुज़ारो कनि था। ठीकु आहे, महिरबानी अव्हां जी अब्दुल रहमान चांग तफ़सील ॾियण लाइ। अब्दुल रहमान चांग करूंडी मां तफ़सील ॿुधाए रहियो हो। मुख़्तियार चांडियो घोड़ाबारी मां असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी मुख़्तियार चांडियो, कहिड़ा तफ़सील आहिनि अव्हां वटि? जी ताहिरा, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त घोड़ाबारी तालुके जी वॾी आबादी रखंदड़ मरकज़ी शहर पर में चौमासे जी बरसाति वसण खां पोइ शहर जे मुख़्तलिफ़ जॻहियुनि, घरनि ऐं मस्जिदुनि जे अॻियां बरसाति जो पाणी बीठल हुजण सबबि शहरनि खे तमामु वॾी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। जॾहिं त शहर जे मस्जिदुनि जे अॻियां बरसाति जो पाणी बीहण सबबि निमाज़ुनि खे तमामु वॾी तकलीफ़ महसूसु थी रही आहे। यादि रहे त यूनियन काउंसिल खाण एटवर जी हर महीने बजट 5 लख रुपया मुक़ररु थियल आहे। उनजे बावजूदि बि हितां जे ड्रेनेज सिस्टम मुकमल तौरु नाकारा बणियल आहे। बरसाति जे पवण खां पोइ गटर उतरी पवनि था ऐं गटरनि जो किनो पाणी शहर जे घरनि ऐं दुकाननि में साए पए थो, जंहिं करे हितां जे अवाम सख़्तु परेशान आहे। पर इंतिज़ामिया जे कन ते जूं बि नथी सुरे। ठीकु आहे, महिरबानी अव्हां जी मुख़्तियार चांडियो तफ़सील ॾियण लाइ। मुख़्तियार चांडियो तफ़सील ॿुधाए रहियो हो। घोड़ाबारी मां मुख़्तलिफ़ शहरनि में बरसाति इंतिज़ामिया जी पत वाइकी करे छॾी। दौलतपुर, करूंडी, घोड़ाबारी, बांदी ऐं ॿियनि शहरनि में बरसाति जो पाणी घिटियुनि ऐं रोड रस्तनि ते तलाउनि जी सूरत में बीहजी वियो, जंहिं करे शहरी मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि।
पखो शहर के मुख़्तलिफ़ होटल से चांहि में खीर बदिरां सेहत लाइ हानिकार केमिकल इस्तेमाल थियण लॻो आहे। शहरनि दायो आहे त खीर बदिरां केमिकल वारी चांहि सबबि कारी कामण समेत मुख़्तलिफ़ बीमारियूं फैलिजी रहियूं आहिनि। पखो मां टाइम न्यूज़ जो रिपोर्टर मोहम्मद रफ़ीक बलोच सां लाइन ते मौजूदु आहे। जी मोहम्मद रफ़ीक, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी तारा, पखो शहर के मुख़्तलिफ़ होटलन ते चांहि में खीर बजाय इंसानी सेहत लाइ हानिकार ज़हरीले केमिकल जो सरियाम इस्तेमाल चांहि जा शौक़ीन कारी कामण, पेट दिल की बीमारी ऐं मुदे की बीमारी में वठिजी विया आहिनि। 1 किलो के केमिकल मां 20 खां 25 किलो खीर तैयार कयो वञे थो। चांहि में खीर बजाय केमिकल इस्तेमाल करण सां होटल मालिक कखपति मां लखपति बणिजी विया आहिनि। जॾहिं त होटल मालिक पारां केमिकल सां ठहियल चांहि जो फी कोप जो रेट 50 रुपया मुक़ररु करे छॾियो। इंतज़ामिया बि हमेशह वांगुरु ख़ामोश तमाशाई बणियल आहे। जॾहिं त डॉक्टरनि पारां केमिकल मिलियल चांहि वापरण सेहत लाइ वॾो नुक़सान करार ॾेई छॾियो। उन मौक़े ते समाजी अॻवाननि, शहरिन ऐं चांहि शौक़ीननि ज़मीर अली सोलंकी, राशिद अली, हुसैन अली मुगेरी, पसवा तंज़ीम जे अॻवान ज़ाहिद हुसैन, खुशबू लाला, खमीज़ो खान ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त होटलनि ते खीर में केमिकल जो सरियाम इस्तेमालु कयो थो वञे, जंहिं सां पखो शहर ऐं भरपासे जे शहरी तोड़े ॻोठनि जी 80% आबादी नंढनि वॾनि, मर्दनि, औरतनि, ॿुढनि, ॿारनि खे कारे कामन, मादे जी बीमारी, गुर्दनि जी बीमारी सां गॾु ॿियूं पेट जूं ख़तरनाक बीमारियूं पैदा थी वियूं आहिनि। शहरनि ऐं समाजी अॻवान आला अफ़सरनि खां मुतालबो कयो आहे त केमिकल जो इस्तेमालु कंदड़ होटल मालिकनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। जी तारा, महिरबानी जी मोहम्मद रफ़ीक तफ़सील ॾियण लाइ। नवाबशाह में सड़ी वियल ट्रांसफार्मर तब्दील न थियण ख़िलाफ़ शहरनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो। सदन चवणो हो त ट्रांसफार्मर सड़ी वञण करे केतिरनि ई ॾींहंनि खां बिजली बंदि आहे। तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं, शिकायतुनि बावजूदि नोटिस नथो वरितो वञे। तव्हांखे ॿुधायूं पिया नवाबशाह मां, जिते सड़ी वियल ट्रांसफार्मर तब्दील न थियण ख़िलाफ़ शहरनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। टाइम न्यूज़ जे रिपोर्टर अयास डाहिरी असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी अयास डाहिरी, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? तारा, मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त नवाबशाह जी सूरत हाल गुज़िरियल ॾींहं खां वठी तमामु तेज़ बरसातूं पइजी रहियूं नवाबशाह में ऐं 3 ॾींहंनि खां अफ़ज़ल शाह टाउन, फौजी कॉलोनी जा जेके ट्रांसफार्मर सड़ियल आहिनि उहे जेको आहे सो न ठहिराया विया आहिनि। उन जे हवाले सां शदीद तमामु घणी जेको आहे सो गर्मी ॿूसट आहे हिन बारिश पवण खां पोइ बि। ऐं अॼु बि सॼो ॾींहुं जेको आहे सो बारिश वसी रही हुई ऐं हींअर बि जेको आहे सो 10 कलाकनि खां नवाबशाह में बिजली कान्हे का, पर 2 ॾींहंनि खां उते ट्रांसफार्मर जेको आहे सड़ियल आहे। ऐं फौजी कॉलोनी, अफ़ज़ल शाह टाउन ऐं लाइन पार नवाबशाह सांगड़ जा जेके रवासी आहिनि उन्हनि जेको आहे टायरनि खे बाहियूं ॾेई ऐं सख़्तु एहतजाज कयो आहे। रोड ब्लॉक करे छॾियो आहे नवाबशाह सांगड़ रोड जो। ऐं हू चवनि पिया त असां जेको घरनि में पाणी कोन्हे को इस्तेमालु करण लाइ ऐं मस्जिदनि में जेको आहे वज़ू करण लाइ पाणी कोन्हे को, सख़्तु परेशान, मानी पचाइण लाइ उते गैस न आहे, गैस सिलेंडर जेको आहे सो ॿिए आहिनि, बिजली न आहे। असां तमामु सख़्तु परेशान आहियूं। घर में औरतूं जेको आहे सख़्तु परेशान आहिनि। असां परेशान खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। हिननि जो जेको आहे वापडा वारा आसरा ॾेई अञा ताईं जेको आहे सो उते 2 ॾींहंनि खां ट्रांसफार्मर सलाह पर जेको आहे सो नथो ठारायो वञे। जॾहिं त हिते नवाबशाह में जेको सरासरी तव्हांखे तारा सां ॿुधाईंदा हलूं त नवाबशाह 10 कलाकनि खां जेको आहे बिजली बंदि आहे ऐं सॼो शहर नवाबशाह जेको आहे सो ऊंदाही में ॿुधल आहे। जी तारा, महिरबानी जी अयास डाहिरी तफ़सील ॾियण लाइ। बदीन वेझो आपघात ऐं नांग कखण जा वाक़िया पेश आया। ॻोठ हाजी परियो कलोई में 14 वरनि जे हेमंतदास कोल्ही घरू अणबणत तां ज़हरीली दवा पी छॾी। ॿिए वाक़े में ॻोठ हाजी ॾितल भुरगड़ी में गाह करण दौरान ॻोठाणे ग़ुलाम हैदर सियाल खे नांग कखे विधो। ॿिन्ही वाक़ियुनि जे मुतासिरनि खे वारसनि डिगड़ी इस्पताल मुंतक़िल कयो, जितां खेनि तिबी इमदाद फ़राहम कई वई। तव्हांखे ॿुधायूं पिया नाज़रीन, बदीन वेझो आपघात ऐं नांग कखण जा 2 वाक़िया पेश आया आहिनि। ॻोठ हाजी परियो कलोई में 14 वरनि जे हेमंतदास कोल्ही घरू अणबणत तां ज़हरीली दवा पी छॾी ऐं ॿिए वाक़े में ॻोठ हाजी ॾितल भुरगड़ी में गाह करण दौरान ॻोठाणे ग़ुलाम हैदर सियाल खे नांग कखे विधो। ॿिन्ही वाक़ियुनि जे मुतासिरनि खे वारसनि डिगड़ी इस्पताल मुंतक़िल कयो, जितां खेनि तिबी इमदाद फ़राहम कई वई। नवकोट में 4 ॾींहंनि खां लगातार बरसात सबबि रस्तनि ते पाणी बीहजी वियो। शहरनि जो चवणु आहे त इंतज़ामिया बरसाती पाणी जी निकाली लाइ के बि क़दम नाहिनि कया। तफ़सील ॿुधाए रहियो आहे अब्दुल हफ़ीज़ गिशकोरी।
जी हिन वक्त असां नवकोट जे इंतज़ामी तौर थरपारकर ज़िले में ईंदड़ इलाइक़े संतोरो फार्म में मौजूद आहियूं, जिते गुज़िरियल 4 ॾींहंनि खां हलंदड़ मानसून जे बरसातनि सबबि जेको आहे नवकोट खां मिठी वेंदड़ मेन रोड आहे उन ते बरसाती पाणी जेको आहे उहो जमा थियल आहे ऐं जेको थरपारकर ज़िले जी इंतज़ामिया जी लापरवाही सबबि हिन वक़्त ताईं निकाल न थी सघियो आहे। अचो त इन सिलसिले में हिते असां सां गॾु शहरी मौजूदु आहिनि, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। देखो तव्हां ॾिसी सघो था बरसाती पाणी है, 4 खां 5 ॾींहं थी विया आहिनि जी बरसाति स्टार्ट थी आहे, उन खां पोइ निकाल ई कोन्हे। न कमिश्नर ॾिसण वारो, न डिप्टी कमिश्नर, न मुख़्तियारकार। असां हिनखे बस वारनि खे अपील करियूं था त इहो असांखे जेको न नाली खोटरा ॾिनी वञे या हिन जो मुस्तक़िल को हल कढियो वञे। सोभा ज़िलो थरपारकर जो इलाइक़ो आहे संतोरो फार्म, हिन जी हालत तव्हां ॾिसो जेकी छा थी पई आहे। हिते जेको मेन रोड आहे, मेन रोड ते 2 फुट पाणी बीठो आहे और केर भी इन जो एक्शन वठण लाइ तैयार कोन आहे। जेके पहिरें नालियूं हुई वो पूरे छॾी, जेके सरकारी गलियूं हुई वो ख़त्म करी छॾी और माण्हू को बि असांजी आवाज़ ॿुधण लाइ तैयार कोन आहे। मां हितां जे शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो चवणु आहे त असां मुसलसल 4 ॾींहंनि खां ज़िले थरपारकर जे इंतज़ामिया सां राब्तो बि कयो आहे ऐं उन सिलसिले में असां हितां जे जेको तालको कलोई आहे उन जे मुख़्तियारकार सां मुलाक़ात कई आहे। तालके कलोई जे मुख़्तियारकार पारां इहो ई ॼाणायो वियो आहे त ही तालके कलोई जे मुख़्तियारकार सां लाॻापियल इलाइक़ो आहे। इन सिलसिले में असां DC थरपारकर सां बि मुसलसल राब्ते करण जी कोशिशि कई आहे, लेकिन हुन पारां को बि असांखे हिन वक़्त ताईं रिस्पांस न मिलियो आहे। ऐं उन सां गॾोगॾु इहे बि इंतज़ाम कया वञनि त जी ही जेके मुश्किलातूं हर मानसून जे बरसातनि दौरान पेश अचनि थियूं, इन जो जेको आहे मुस्तक़िल हल कढियो वञे। जी नाज़रीन, रिपोर्ट मां ॾिठी उन खां पोइ मूंखे ॿुधायूं कादरपुर वेझो ॻोठ हाजी गुल खोसो जे रहवासियुनि पुलिस अहलकार जी मुबैना ज़ियादतनि ख़िलाफ़ एहतजाज कयो। संदन इल्ज़ाम हो त पुलिस अहलकार अनवर अली जसकाणी बिना जवाज़ घर ते हमिलो करे तशद्दुद कयो आहे। नोटिस वठी इंसाफ़ फ़राहम कयो वञे। मूंखे ॿुधाइनि पिया कादरपुर वेझो ॻोठ हाजी गुल खोसो जे रहवासियुनि पुलिस अहलकार जी मुबैना ज़ियादतनि ख़िलाफ़ एहतजाज कयो। संदन इल्ज़ाम हो त पुलिस अहलकार अनवर अली जसकाणी बिना जवाज़ घर ते हमिलो करे तशद्दुद कयो आहे। वधीक तफ़सील मालूम कयूं था शाहनवाज़ सुमरो खां। जी शाहनवाज़ सुमरो, कहिड़ा तफ़सील आहिनि? कादरपुर लॻ हाजी गुलसन खोसे जे रहवासिन हबीबुल्लाह खोसो, मोहम्मद यूसुफ खोसो ॻाल्हाईंदे जो त पुलिस एहलकार अनवर अली जिसकानी बिला जवाब असांजे घरनि ते हमिलो करे असां सख़्तु तशद्दुद कयो। असीं ग़रीब आहियूं, असांजो केर बि मदद न करण लाइ तयारु कोन्हे ऐं असांजा रस्ता रोक करे रहियो आहे। असीं वस वारनि SSP घोटकी खां मुतालबो कयूं था त असां सां इंसाफ़ कयो वञे। जी महिरबानी मुंहिंजी शाहनवाज़ सुमरो तफ़सील ॾियण लाइ। नसीराबाद में खंबे गुम कयल सियासी अगवान सिंगार नुनारी की बाज़ियाबी लाइ 21 ॾींहं रैली कढी एहतजाज जी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन मूजिब सिंगार नुनारी बग़ैर कंहिं ॾोह जे गुम कयो वियो आहे। सिंध हुकूमत सियासी जमहूरी पोरियत तोड़े क़ौमी काकुरनि जे खंभजण ते गूंगी ऐं ॿोड़ी आहे। मूंखे ॿुधाइनि पिया नसीराबाद में खंबे गुम कयल सियासी अगवान सिंगार नुनारी की बाज़ियाबी लाइ 21 ॾींहं बि रैली कढी एहतजाज कयो वियो। तफ़सील मालूम कयूं था आशिक अली फुलपोटो खां। जी आशिक फुलपोटो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी अॼु 21 ॾींहं बि नसीराबाद मां खंबे गुम कयल सियासी समाजी अगवान सिंगार नुनारी जी आज़ादी जे लाइ अवामी वर्कत पार्टी जे सॾ ते नुनारी महिला खां पंहिंजो सवें औरतुनि मर्दनि तोड़े ॿारनि पारां एहतजाजी मार्च करे पंहिंजो अर्थर पुल ते धरणो हयो वियो। उन मौक़े ते अगवाननि पंहिंजो अवामी वर्कत पार्टी सूबे सिंध जे सदर डॉक्टर बख्शल थलो इब्राहिम चांडियो ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त सिंगार नुनारी हिकु पुरअमन शहरी आहे जंहिं सॼी ज़िंदगी अवामी सियासत कई आहे, पोरियतनि जी सियासत कई आहे, हारियुनि जे लाइ जिदोजहद कई आहे। हिननि ॻाल्हाईंदे चयो त सिंगार नुनारी सिंध अंदरि वाहिद माण्हू आहे जंहिं पंहिंजो हारियुनि जे हवाले सां या पोरियतनि जे हवाले सां केतिरा ई कम कया आहिनि ऐं पोरियतनि जा मसइलनि जे लाइ जिदोजहद कई आहे। हिननि ॻाल्हाईंदे चयो त सिंगार नुनारी खे खंभण हिकु नाइंसाफ़ी आहे ऐं सिंध हुकूमत जी जेका सर्द मोहरी आहे हिन सिंगार नुनारी जी पंहिंजो गुमशुदगी जे हवाले सां इहा वरी नाइंसाफ़ी आहे ऐं सिंगार नुनारी पंहिंजो अवामी वर्कत पार्टी जी जेका आहे पोरियत तंज़ीम उन्हनि जो सेक्रेटरी रहियो आहे, उनखे खंभे गुम करण इहा नाइंसाफ़ी आहे। अॼु 21 ॾींहंनि खां सवे माण्हू सिंगार नुनारी जी बेगुनाही जे लाइ शाहिदी पिया ॾियनि त सिंगार नुनारी पाकिस्तान जे आइन खे मञण वारो आहे,
जेको गुज़िरियल बल्दियाती इलेक्शन में पिण नसीराबाद मां काउंसलर बि चूंडियो हुयो, पर उन जे बावजूद उनखे खंबे करे गुम कयो वियो आहे। हिननि मुतालबो कंदे चयो त फौरी तौर ते सिंगार नूनारी खे आज़ादु करे पंहिंजो सिंध मां बेचैनी ख़तमु कयो वञे, सिंध मां बेचैनी ख़तमु कई वञे। ऐं हिननि पिणु चिता ॾींदे चयो त जेकॾहिं सिंगार नूनारी खे बाज़ाब न कयो वियो, आज़ादु न कयो वियो, त अरिड़हं मार्च ते सिंगार नूनारी जी रिहाइश गाह खां वेंदे नसीराबाद अर्थर पुल ताईं वॾो हिकिड़ो एहतिजाजी मार्च कयो वेंदो, जंहिंमें समूरी सिंध जी सियासी तौर कॉम्पर्स जी क़यादत पंहिंजो शामिल थींदी। हिननि मुतालबो कंदे चयो त फौरी तौर ते सिंगार नूनारी खे आज़ादु कयो वञे। जी महिरबानी अवां जी। आशिक फुलबोरो तफ़सील ॼाणंदा आहियो। सिंधड़ी तालके जो अहम कारोबारी शहर फुलवड़ियों में सफ़ाई न थियण करे गंदो पानी मुख्य रोड ते तलाउ जो ॾेख ॾियण लॻो आहे। शहरनि टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त म्यूनिसिपल मुलाज़िम पघारूं न मिलण करे सरापा एहतिजाज आहिनि। 15 ॾींहनि खां गंदो पानी रोडनि ते बीहण करे तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। रिपोर्ट करे रहियो आहे असद शर। असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं तालके सिंधड़ीअ जो सभ खां वॾी आबादी रखंदड़ शहर फुलाडियो में। मुंहिंजे पसे मंदर में तव्हांखे नज़र ईंदड़ हीअ हफ़्तनि खां पाणी बीठल आहे, जिते स्वीपरनि खे ऐं सफ़ाई अमले खे पघारूं न मिलण करे हीअ हालत आहे। बरसाति अचे थी त ड्रेन जो सिस्टम उथली थो पवे ऐं हिते तव्हांखे इंजीनियरिंग जो आला मिसाल नज़र ईंदो त रोड हेठां मगर उते जो जेको ड्रेन सिस्टम आहे, गटर नाला आहिनि, उहे केॾो मथे तव्हांखे नज़र अची रहिया आहिनि। इन ई तरीक़े सां जेकॾहिं हीउ कमु कयो थो वञे ऐं हीअ तरक़ियाती कम थियनि था त इहे ई हालतूं थियनि थियूं जो माण्हू हिते कारोबार करण लाइ परेशान आहिनि। हिते जो जेको कारोबारी तबिको आहे उहो अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। हिननि वटि को ग्राहक नथो अचे। महांगाईअ जे दौर में हिननि जे घरनि जे अंदरि फाका कशी आहे। उन हवाले सां शहरनि सां ॻाल्हाईंदासीं त हुननि जो छा चवणु आहे। हीउ फुलाडियूं शहर जो मेन चौक आहे ऐं हिन जी गुज़िश्ता 15 ॾींहंनि खां हीअ हालत आहे। का बि इंतिज़ामी हवाले सां हिते को बि जेको आहे सफ़ाई करण जे लाइ तयारु कोन्हे। मुलाज़िम जेके आहिनि उन्हनि जो पघारूं 6 महीननि खां न आहिनि थियूं, हुनजे करे उन्हनि कमु छॾे हड़ताल कई आहे ऐं उनखे केर बि उनखे पघारूं ॾियण जे लाइ तयारु कोन्हे। हीउ शहर जो मेन चौक आहे। लाखों रुपए जी कारोबार, लाखों रुपए जो हिते टैक्स जमा थिए थो, लेकिन इंतिज़ामिया जे अखियुनि ते पटी ॿधल आहे। हू हिते नथा ॾिसनि त हिते जा माण्हू कहिड़ी अज़ियत में आहिनि, कीअं गुज़रनि था। ॿियो को घसबे न आहे जितां खां माण्हू गुज़री सघनि। असां सम्झूं था त इन सॼे जो ज़िम्मेदार हिते जी यूनियन काउंसिल जो सेक्रेटरी आहे, जेको माहवार 5 लख रुपया जेका बजट आहे उहा अलाए केॾांहुं करे थो, उनजी का ख़बर न आहे। केर बि उन खां पुछण जे लाइ तयारु न आहे। ऐं मेन चौक फुलाडी चवनि था कोरोना वबा, हिते कोरोना खां बि वधीक असांजे लाइ अज़ियत आहे। सम्झो अॼु घटि में घटि 15 ॾींहं थी विया आहिनि, बिल्कुलु पाणी हितां न निकितो आहे। ऐं असां दुकानदार आहियूं जेको हितां कम से कम न त 100-150 दुकान आहिनि जेको बिल्कुलु पाणी जी अज़ियत जे हिन बीमारी में मुतबला थी चुका आहिनि। कंहिंखे खंघि, कंहिंखे छा अज़ियतूं काफ़ी बीमारियूं आहिनि। ऐं महिरबानी करे इंतिज़ामिया खां असांजो इहो ई आहे जेको महिरबानी करे सेक्रेटरी खां जेको हिननि स्वीपर्सनि खे पघार ॾिनो वञे, ताकी असांजो जेको इहो जेको बुनियादी हक़नि जो बुनियादी मसइला हल थी सघनि। 15 ॾींहं थिया आहिनि, हालतूं लॻी पियूं शहर में, धंधो मतासर थी वियो आहे। माण्हू अचण वञण लाइ परेशान आहिनि। को वीचारो निमाज़ी अचे थो, को केरु अचे थो, छा कीअं। नाज़रीन, रिपोर्ट अवां ॾिठी सिंध समाचार में फ़िलहाल एतिरो ई। अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।